ी नजरे ठारो हे मंदर स्वामी रे श्री श्री हरि हन्त जारो रे सीमधर स्वामी रे दामस्थापने द्रव्य भावथि सन्मानित स्वामी गति थी स्तुत्येश्वर हे महाविदेह धामि सपनामादर्शन कदीयापो अतिशय धारी स्वामी रे पर्दा उघाडि पो हे सी स्वामी रे अम्मी भरेली नजरे ठारो अमेतमारा तमारा देरा सर्माविभा स्वामी उर्मा लयि ने आशिष देजो सिद्धारथ मार्गी ो बाळक ने तेरो माता पितामय स्वामिरे गुच्छे करी दियो हे सीमदर स्वामी रे हरि हंत प्रेमल प्यारा हे सिमधर स्वामी रे चरण कम् मा मावी मावि वन्दन स्वामी जगतवमर्नाविषयो कावि करो स्वामी कृपाकरी जगविघ्नोटाडो हे सर्वांतर या मिरे गम और कामी पावो हे सी स्वामी स्वामिरे अमी भरेली नजरे ठारो हे सी प्रथमती संध्या जेवी छे शमती जग इच्छा जो भी मारे पूषा ज्ञान मागू सत भिक्षा मन मन् मिरने चित्तपूजा सजीवनमूर्ति स्वामी रे रमणीय रमणीयमूर्त हे श्रीमधर स्वामी रे प्रेमल प्यारा हे सीमदर स्वामी रे नव अङ्गोनि पूजा करवा सेवा द्यो स्वामी सर्वांगी अभिषेकी भक्ति केवल सत्कामी धर्म अर्थ ने काम मोक्षना परमारथ द्यो स्वामी रे मोहज बाडो, हे रे अमी भरे नजरे ठारो हे सिमदर स्वामी रे महाविदेह दर्शन करवा थी असू स्वपुरुषार्थी शक्ति दे जो मुक्ति चाखीशू साथे रुणांनु बन्धी अनंत सुखना स्वामी रे मारो छेलो कण उखाडो हे सी मंदिर स्वामी रे श्री अरिहंत प्रेमल प्यारा हे सिमलर स्वामी रे जीवन छे श्रद्धा थी स्वामी मोक्षसुकानि पारयुतारो जानक उस पारी अहीं थी छुट्टा भेदक ज्ञानी स्वामी रे से शरणे ले जो हे सीमंदर स्वामी रे अमी भरे ले नजरे तारो हे सी स्वामी रे हंत प्रेमल प्यारा हे सी मधर स्वामी रे अम्मी भरेली नजरे ठारो हे सी मधर स्वामी रे हे सी स्वामी रे हे सी मिरे हे सीमा दर